ए सुना सुना मोर ना हेउछे फूलमती आमर गाहर लोग मके बहुत भल पेस डाक्सन जे ए फूलो आई लव यू बलसन मारे मोर ना फूल हले क्या करबो रे मां मुई तो सेमेल फूल मोर पास नहीं कोई नहीं किछि नहीं क्या करबी रे मां मोर मां रानी मोके पहला ई कुले नहीं किसे कुले नहीं मुई माची हेली नहीं कि मौसी भी हेली नहीं मैं जिन हेली नहीं कि मनुष्य ने भी हेली नहीं क्या करबी एने कोलांडी ने हेली नहीं कि ते भोगने हेली नहीं मोके सोनी ने रोकी दी छी मोर तो प्लस माइनस कैंसल हो जाई छी ये भगवान मोर मां मोके पहला नहीं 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 इति मोर मार दोष नहीं छी इटा होचे से ऊपर वाला दोष होए गो ए मा ऊपर वाला इटा भल कलो काय हमके 50-50 कला होए गो ए मा ऊपर वाला काय जन्म कला होए गो ए मा ऊपर वाला काय करम कला कर देला हमको बदनाम हरे राम हरे कृष्ण हरे राम कृष्ण कृष्ण हरे राम जना नहीं पड़ला केंता करसी नहीं मुई तो पिला गोटे टुकिल पोसी हे पिला टुकिल पले गले सकालू जरे मां देखा नहीं दर्शन नहीं केने गने जी ये रंजित लाला ये रानी प्रिया मारे पिला टुकिल पले गले जे मां मुई केने भी निस्किनी पारुछि ए प्रिया ए बेई तमर पूरा बार जेछला देखला मोर प्रिया के मारे ए पिला भी मधुआ मन संगे संगेला पले गला ए मोर भंजा के देखलो के रे बाबू मने ये रंजित लाला जनवर भक्ति भरा प्रणाम ए मामा कहे के मारिला बाबा कहे के पीला लाजूची मामा नननी बालू ओहो ए लाला कहे के मारिला लाला कहे के अरे मुकेला फोनो जा लाला मारी कितनी बेर हला
তোকে ডগলো ডগ থাকি গলি কেনে যেছিল রে মে গেল্লা ঘরে যা এ লালা তবে করে জানিল গো কুয়াড়ে চিপি সেই রাজউଆସକୁ ବୁଲିବାକୁ ଯାଇଥିଲେ ହେଲେ ଏ ମାମା ତମେ ମୋତେ ଭାରି ଭଲ ପାଅ ନା ଏ ମା তোকে ভলে পিবি কাকে ভল পিবি রে মোর গেল্লা ঘরে যা রঞ্জিত লালা ଓହୋ ମୋ ମାମା ପରି କିଏ ହବ ହେଲେ ଏ ମାମା ତୁମକୁ ଗୋଟିଏ କଥା କହିବି ବୋଲି ଭାବିଛି ସତ କହିବ ତ এই মা আরে মোর রঞ্জিত লালা গেল্লা ঘরে যা এ তোর ফুলানো না তো কে মিচ্ছা নে করে মোর ধন এ মামা তাহলে ଶୁଣ ମାମା ଆଜି ତ 25 ବର୍ଷ ତଳର କଥା ଯେତେବେଳେ ଆମକୁ ହେଇଥିଲା 3 ବର୍ଷ ମୋ ଭଉଣୀକୁ ହେଇଥିଲା ମାତ୍ର ବର୍ଷାଏ ହେଲେ ଆମେ ତ ଜାଣିଲୁ ଆମକୁ କେହି ଜଣେ ଛାଡ଼ି ଦେଇ ଚାଲି ଯାଇଥିଲା ହେଲେ ଏ ମାମୁ ସେଇ ଦିନଠୁ ଆଜିକେ 25 ବର୍ଷ ହେଇଗଲା ଆମକୁ କହିଲ ଆମ ମା କିଏ ଆମ ବାପା କିଏ ହେଲେ ଆଜି କୁହ ମାମା କୁହ ଆମ ମା କିଏ ଆମ ବାପା କିଏ ই ভগবান ছোট্টা বেলুন কুসলি গোর কলি সেদিনে বিরাট তার মা বুয়া নে কহিলা মোর মা কিଏ মোর বুয়া কিଏ নে বেলা এক 25 বর্ষ হলা কি মোর মা কিଏ মোর বুয়া কিଏ বলছি এটাকে কেনতা করে ঠকছি নেই নেই মুই তো গোটে জোচারনটা মুই গোটে অঙ্কুরেনটা মুই গোটে খাল করুয়ে মুকে যদি এমতি কথা মনে নেই হেবি বেলে মোর খেলা ভাজবি নি জিরে নেই নেই পিলা লগে কান্দি করি ফট করবি তেবে সে মোর কথাকে বিশ্বাস করবা হে মামা সেপটে যাই কোন নিজକୁ ନିଜେ ଟୁବର ଫସରେ ହେଉଛ ଶୀଘ୍ର କୁହ ଆମ ମା କିଏ ଆମ ବାପା କିଏ ମାମା ହେ ମାମା ମାମା अरे काहे कांदो छो मामा काहे के ए मामा मते रगाली कोछि शीघ्र कह मो माँ किए मो बापा किए कहिबी तो बापा तो माँ कथा सुनिले मामा तोर पादर मेटा खसी जीवारे धन हसी जाऊ मो पाद तलर माटे तो माँ बापार कथा सुनिले तो मुड़रे चड़क पड़ी जीवरे बन जा पड़ी जाऊ मते परे चड़क किंतु सेई मो माँ बापार कथा ही मते जानिबा को अछि कुह मामा कुह तोर माँ तोर बापा गोटे छोटिया भूल कले मामा सही भूल लगी এই কর্ণাটকর মহারাজা ए मामा প্রতাপ সেন मामा তোর বাপাকে কারাগার ভিতরে ভর্তি করে দেলার ধন হাওয়ার ন বলি তোর বাপা মরি গলা রে बाबा ए बाबा তোর বাপার কথা কে শুনি করি मामा তোর মা मामा ঝুরি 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 তোর বাপাকে আর পার পরি গলা রে बाबा तोरे खाली कही दियो आपण विश्व कहते बोली अरे मोर क्या लाभ होना मामा
তোর ফুলো না কেবে বিচ্ছালে করে মতন এ বাবা কহে দিও বাবা এ কথা বেশ আরে রঞ্জিত লালা গেল্লা ভনো যা বাবা তোর মা বাবার প্রতিশোধ নেব বাবা কর কহিল ମୋ ମା ବାପାର ପ୍ରତିଶୋଧ ନେବେ ହେ ମାମା କେମିତି ପ୍ରତିଶୋଧ ନେବି କୁହ ମାମା କୁହ আরে রঞ্জিত লালা মামা মহারাজার আজকে রাখি পূর্ণিমা হচ্ছে মামা সেই রাখি পূর্ণিমা দিনে মহারাজা ধুমাধুম পালন করিব হে মামা কর কহিল সেই পালন দিনে সে মহারাজার মৃত্যু হেবা হে মামা কଣ ଆଇଡିଆ ଦେଲ ଆଗକୁ ଅଛି ରାକ୍ଷୀ ବୁଲେଇ ଆଉ ସେଇ ରାକ୍ଷୀ ବୁଲେଇ ଦିନ ସେଇ ମୋ ମା ବାପାର ପ୍ରତିଶୋଧ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ନେବି କଲେ ଗଲେ କୌଶଳେଇ ସେଇ ରାଜସିଂହାସନଟା ହାସଲ କରିବେ ଆଉ ସେଇଦିନ ସେଇ ମୋ ମା ବାପାର ମୃତ୍ୟୁର ପ୍ରତିଶୋଧ ନେବେ ହେ ମାମା ହେଲେ ମାମା আরে মোর গেল্লা ভনো যা ମତେ ଭାରି ଭୋକ ଲାଗୁଛି ମାମା କିଛି ଟିକେ ଖାଇବାକୁ ଦବ আরে মোর ধন তোর লাগি রাঁধি দিচ্ছে ହେ মামା হেলে যা খেবু আরে মোর গেল্লা ভনো যা মামা তোর বহন প্রিয়াকে মামা টিকে পরে রখি ଦେଇଥିବୁ হে টুকিল বি ফুকালিটা ଓହୋ କଣ କହୁଛ ମାମା ମୁଁ କଣ କେବେ ଏକୁଟିଆ ଖାଇଛି ସେଇ ମୋ ଭଉଣୀ ସାଙ୍ଗରେ ବସିକି ଖାଇଛି ଆଜି ମଧ୍ୟ ମୁଁ ତାକୁ ଛାଡ଼ି ଖାଇପାରିବିନି ହେଲେ ମାମା ମୁଁ ତାହେଲେ ଯାଉଛି ମୋ ଭଉଣୀ ସହିତ କିଛି ସମୟ ବିତେଇବି ଆସୁଛି ମାମା ଆସୁଛି ବାଏ ବାଏ ইয়ে মা দেখো রে দেখো মোর কথাকে পিলা বিশ্বাস কলা কাজে ছোটা বেলু মুই বসিছে মোকে মা ভলিয়া মানছি সেথিলাগি মোর কথাকে বিশ্বাস কলা এই প্রতাপ সেন মহারাজা মোর জেজে বাপার বাপাকে রঙ সজাইছিলা মোর জেজে বাপাকে বি রঙ সজালা মোর বাপাকে বি রঙ সজালা এবে মুখে রঙ সজাইছে এ ভকুয়া রাজা তোর প্রতিশোধে ফুলমতি নেব মোর পিতৃ ধারণ করবি মোর 3-4 পুরসা পদে তুই রে ভকুয়া রাজা রঙ সজাইছি দেখবি থরে ই কথাকে শুনি দেলা কি মোর ভঞ্জা ষাঁড় পাল্টি যাইছে এ পানি পিব ছানি পানি পিব ছানি এমতি পুড়িয়ানি জালরে ছন্দি দেবে রে ভকুয়া রাজা পাঁচকে পারবু জানি রে পাঁচকে পারবু জানি অন্যা হচ্ছে ফুলমতি তোর মতিটা ভরমি জীবরে রজ্জা ভকুয়া রাজা ছানিনে ফলিছে লাউ ছানিনে ফলিছে লাউ এন্ত মুন্দর গোটে মারি দেবি রে ভকুয়া রাজা ছাড়ি যা তোর ভাউরে
छाड़ी दीवा तोर भाऊ ठीक अच्छे नहीं मुई तो एनोटा तेने कर दीछे हेला न हेला कथा मोर भंजा के कोई दिली मुई कहाँ जे ओकरेनटा दो चारनटा जैसी मोर भंजा केनता करूछि देखबी मुई हेली 50-50 ये 50-52 हेले 100 एका 100 के नहीं पारो जाऊे पिला गला अच्छे ये माँ क्या करे कटर गरगर मटर क्या करे कटर गरगर मटर चुकु चुकु चाले रे लो गाड़ी रे मुई तो बीरा मालर फूल मालती मुई तो बीरा मालर फूल मालती मोला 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 रे जादूर गुची जा पिला रे जानी था मुई कोला हांडी नानी रे मोला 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 रे जादूर गुची जा पिला रे जानी था मुई कोला हांडी नानी रे बाजले डोल मोहरी दुल की जीवा खोली बाजले डोल मोहरी दुल की जीवा खोली दुलू दुलू दुल की जीवा छाती रे मुई तो बीरा मालर फूल मालती मुई तो बीरा मालर फूल मालती मोला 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 रे जादूर